समस्तंकु नमस्कार। आज रही क्लास रे समस्तंकु स्वागत जनाऊे। आज आमे माने किछि अक्षर लिखिबा शिखिबा। ताहले मु जेमिति कहिबी तमे माने मध्य सेई भली तम खाता रे बसिकिरी लिखिबो। ताहले मते देखो मु को भली लिखुछि, तुमे माने मध्य सेई भली मते देखिकि लिखिबो। पिला माने ए चित्रटी देखुछ, ए चित्रटी कहारो कुह तो? ठीक कहिछ, एटा होछि गोटिए चक्कर चित्र। एठी लिखा है च अ चक। एटा कहार चित्र कहिल? एटा होछि गोटिए चामचर चित्र। एठी लिखा है चामच। एटा गोटिए चप्पलर चित्र। लिखा है चपल चप्पल। एठी आमे च ध्वनि थिबा अक्षर गुडी को पढ़िले, चित्र गुडा को देखिले। वर्तमान च कोठी कोठी लिखा है आमे ताकू चिन्हट करिबा। मु ताकू गोल बुले दोछि, तुमे माने मन देई देखो कोठी च अछि। चकरे एठी च लिखा है, चामचरे दीटा च अछि, एटा गोटिए आ गोटिए एटा चप्पलरे मध्य गोटिए च रहिछि। एई गुडा को होछि च। वर्तमान देखो एटा होछि च, एई च भितरे फूल सजा हबो। मु फूल सजाई देबी, तुमे देखो। देखो ठीक भाव सजा होछि ना? बहुत बढ़िया। एई भली चरे फूल सजाई देली। वर्तमान देखो एठी हमर किछि फूल रहिछि, से फूल मध्यरे हमर च अक्षर रहिछि। एठी अछि च, आ गोटे अछि एठी च, आ गोटे एठी च अछि। ए तीनटा फूल पाखुरा भितरे च लेखा है। तुमको ए फूल गुड़ा रंग करबा पड़िबो। वर्तमान आमे च लिखिबा शिखिबा। देखो प्रथम आमे एठी गोटे गोल अछि, आ गोटे अधा गोल अछि। आमे दीटा को मिसई करी च लिखिबा। प्रथम आमे गोटे गोलटा लिखिबा। ठीक अछि, आमे ए भरी गोलटे गोटे लिखि देले। वर्तमान अधा गोल को आनी कि ता ऊपर थोइबा। देखो एई भरी लेखा हबो। एटा होछि च। एटा को भलो भाबरे चिन्हि थाओ। ए होछि च, आ एटा को आगे गोल देई करी ता ऊपर आ गोटे टोपी बा अधा गोल लिखिले सेटा च हबो। फूलर ना किए कहिबो कह तो? एई फूलर ना होछि टगर। एटा होछि टमाटर चित्र। एटा होछि गोटिए टेबुल चित्र। अच्छा मिता कहिलो तुमे, एटा कहार चित्र? के कुतर कहिछ? एटा होछि गोटे टॉर्चर चित्र। हरि कहिलो एटा कहार चित्र? एटा होछि गोटे टंकार चित्र। ए चित्रटा किए कहिबो? ठीक अछि, पूजा तुमे कहिलो? एटा होछि गोटे टोकेईर चित्र। अच्छा एठी देखो एई चित्र मानकर जो लेखाटा अछि ता भितरु आमे ट अक्षर को चिन्हिबा। कोठी सब ट लेखा हैछि। देखो मु गोल बुलेबी, तमे ताकू भलो से देखो सेटा को भली लेखा हैछि। टगर रे लेखा हैछि ट, टमाटर रे मध्य ट गोटे, आ गोटे अछि दीटा, टेबुल रे अछि ट, टॉर्च रे मध्य ट अछि, टंका रे ट अछि, टोकेई रे मध्य ट अछि। देखो टटा को भली लेखा हैछि, मन देई देखिलो? ठीक अछि, वर्तमान आमे ट लिखिबा शिखिबा। एठी देखो टटा एमिति लेखा हुए। प्रथम आमे जेमति च लिखिलु, ठीक सेई भली गोटे शून्यटे आगे देबा। एठी शून्यटा दे देली, बा गोटे गोलटे बुलेई देली, ता ऊपरे अधा गोल बुलेइबा। हैला, ता ऊपरे गोटे बारीटा तळु ऊपर को आमे टाणी देबा। एटा हे गला ट। एई भली हमर ट लेखा जाय। वर्तमान एठी ट लेखा हैछि, मु तुमको किछि बिंदु जोड़िबा पई देबी। तमे से बिंदु गुडा को जोड़ी करी ट लिखिबो। एठी देखो कते गुडाए रहिछि ट। एठी गोटे अछि, एठी अनेक गुडाए ट रहिछि। एठी तमे ए बिंदु गुडा को जोड़ी की गार टाणिबो एवं ट लिखिबो। बुझिहेला? एटा कहार चित्र कुह तो? एटा होछि गोटिए रथर चित्र। एटा कहार चित्र? एटा तो तुम पाखरे निहाते थिबो स्कूल बैग रे। एटा होछि गोटे रबर चित्र। एटा कहार चित्र? एटा होछि रंगर चित्र। एठी विभिन्न प्रकारर रंग रहिछि। एठी देखो लेखा हैछि रथ, रबर, रंग। एइथुरु आमे आज चिन्हिबा र। र अक्षर को आमे चिन्हिबा। देखो
ମୁଁ ତାକୁ ଗୋଲ ବୁଲାଉଛି, ତୁମେ ତାକୁ ଦେଖ କୋଉଠି ସବୁ ର ଲେଖା ହେଇଛି। ରଥରେ ଦେଖିବା କୋଉଠି ଲେଖା ହେଇଛି ର। ହଁ, ଠିକ ଜାଗାରେ ଗୋଲଟା ବୁଲିଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ ରବରରେ ଦେଖିବା ର କୋଉଠି ଲେଖା ହେଇଛି। ଠିକ ଅଛି, ଆଉ ଗୋଟେ ର ଅଛି, ଗୋଲ ହେଇଗଲା। ତାପରେ ରଙ୍ଗରେ ଆମେ ର ଉପରେ ଗୋଲ ବୁଲେଇ ଦେଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖ ର ଟା କେମିତି ଲେଖା ହେଇଛି। ଏଇଟା ହଉଛି ର। ତୁମେ ଏଇଭଳି ର ତମ ଚଟାଣରେ ଚକ ନେଇକିରି ଲେଖିବ, କିମ୍ବା ବାଲି ଉପରେ ଆଙ୍ଗୁଳି ସାହାଯ୍ୟରେ ଏଇଭଳି ଲେଖିବ। କେମିତି ଲେଖିବ? ଆମେ ପ୍ରଥମେ ଗୋଟିଏ ଗୋଲଟେ ବୁଲେଇବା, ତାପରେ ଅଧା ଗୋଲଟା ଦେବା, ତାପରେ ଗୋଟିଏ ଗାରଟେ ଟାଣିବା। ଏଇଟା ହେଇଗଲା ର। ଏଇଭଳି ର ତୁମେ ମାନେ ତୁମ ନିଜ ନିଜ ଖାତା, ପେନସିଲ କିମ୍ବା ଚଟାଣରେ ଚକ ସାହାଯ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଲେଖିପାରିବ। ଏଇଟା କାହାର ଚିତ୍ର ପିଲେ କହିଲ? ଏଇଟା ହଉଛି ଗୋଟିଏ ଗଧର ଚିତ୍ର। ଏଇ ଚିତ୍ରଟି କାହାର? ଏଟା ତ ତୁମ ଘର ମାନଙ୍କରେ ଥିବ ବୋଧେ। ଠିକ କହିଛ, ଆମ ଘରେ ତାହେଲେ ଅଛି, ନାଇଁ କି? ଏଇଟା ଗୋଟିଏ ଗାଈର ଚିତ୍ର। ଏଇ ଚିତ୍ରଟା ହଉଛି ଗୋଟେ ଗଛର ଚିତ୍ର। ଏଇଟା ଆମ ଗୋଡର ଚିତ୍ର। ଏଇଠି ଦେଖ ଲେଖା ହେଇଛି ଗଧ, ଗାଈ, ଗଛ, ଗୋଡ। ଏଇଥିରୁ ଆମେ ଆଜି ଗ ଅକ୍ଷର କେମିତି ଲେଖା ହୁଏ ତାକୁ ଆମେ ଚିହ୍ନିବା। ତାହେଲେ ସେ ଗ ଗୁଡାକ ମୁଁ ଗୋଲ ବୁଲଉଛି, ତୁମେ ମାନେ ମନ ଦେଇ ଦେଖ ଏବଂ ତାକୁ ଚିହ୍ନ। ଦେଖ, ଗଧରେ ଏଠି ଗ ଅଛି, ଗାଈରେ ମଧ୍ୟ ଏଠି ଗୋଟେ ଗ ଅଛି, ଗଛରେ ମଧ୍ୟ ଗ ଅଛି, ଗୋଳରେ ମଧ୍ୟ ଗ ଅଛି। ଦେଖିଲ ଗ କେମିତି ଲେଖା ହେଇଛି? ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଗ ଟା ଏଇଭଳି ଲେଖା ହେବ। କେମିତି ଲେଖା ହବ ସେଟା ଆମେ ଶିଖିବା ନା? ହଉ, ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ମୁଁ ପ୍ରଥମେ ଲେଖୁଛି, ମତେ ଦେଖ। ସେଇ ଅନୁସାରେ ତୁମେ ତୁମ ଚଟାଣରେ ଚକ ଧରିକି ଲେଖିପାରିବ, ନହେଲେ ତୁମେ ସ୍ଲେଟରେ ଲେଖିପାରିବ, କିମ୍ବା ତମର ଖାତା ଆଉ ପେନସିଲ ନେଇ ଲେଖିପାରିବ। ଆଗେ ଗୋଟେ ଗୋଲଟେ ବୁଲେଇ ଦେବା। ଠିକ, ବୁଲିଗଲା ଗୋଲ। ତାପରେ ତା ଉପରେ ଗୋଟେ ଅଧା ଗୋଲ ବୁଲେଇବା। ତା ଉପରେ ଉପରୁ ତଳକୁ ଗୋଟେ ଗାରଟେ ଟାଣିବା। ଏଇଟା ହେଇଗଲା ଆମର ଗ। ଲେଖା ଶିଖିଲ ନା ଗ? ହଉ, ଠିକ ଅଛି। ଏବେ ଦେଖ, ଏଇ ଗ ଲେଖା ହେଇଛି, ଏଟା ବିନ୍ଦୁ ଦିଆ ହେଇଛି। ଏ ବିନ୍ଦୁ ଗୁଡାକ ଯୋଡିକି ତମେ ମାନେ କଣ କରିବ? ସେ ବିନ୍ଦୁ ଉପରେ ଉପରେ ଗ ଲେଖିବ। କି ଗ ଏ ବିନ୍ଦୁ ଗୁଡାକ ଯୋଡିବା ଏମିତି ତା ଉପରେ ଉପରେ ଯୋଡିଦେଲ। ଠିକ, ତା ଉପରେ ଏମିତି ଗୋଟିଏ ଅଧା ଗୋଲ ପୁଣି ବୁଲେଇବା। ବିନ୍ଦୁ ଉପରେ ଉପରେ ବୁଲେଇବ। ହେଲା, ଠିକ ଅଛି। ତାପରେ ଆମେ ଗୋଟେ ଗାରଟେ ଟାଣିଦେବା। ଏଇଟା ହେଇଗଲା ଗ। ତୁମେ ମାନେ ଏଇଭଳି ତୁମ ନିଜ ନିଜ ଖାତାରେ କରିବ। ପିଲାମାନେ, ତୁମେ ମାନେ ସବୁ ଅକ୍ଷର ଲେଖା ଶିଖିଲ। ଆଜିର ଏହି କ୍ଲାସରୁ ଆମେ ମାନେ ଶିଖିଲେ ଚ, ଟ, ର ଏବଂ ଗ ଲେଖିବା ଶିଖିଲେ। ଏହି କାମ ଗୁଡ଼ିକ ତମେ ଘରେ ଅଭ୍ୟାସ କରିବ। ଅଭ୍ୟାସ କରିଲେ ତମେ ଅକ୍ଷର ଗୁଡ଼ିକ ଖୁବ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖିପାରିବ ଏବଂ ପଢ଼ିପାରିବ। ଆଜିର ଏହି କ୍ଲାସରେ ସମସ୍ତେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଥିବାରୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ନମସ୍କାର। ଖୁସିରେ ଶିଖିବା ସମସ୍ତଙ୍କର ଅଧିକାର। ନମସ୍କାର।